एक आदमी जको के घर पूरो ही बोळो, चार पांच भाती घर में हैंग बोळा। जो छोकरो गयो हळ खड़ण नो खेत में, बळदों हळ खड़े, बे बळद बेटा हळ खड़े पड़्यो जेड़े पहाड़े कोई मार्ग पे तो आदमी हेलो कर पूछ्यो के की बावो? के आ बोळो हुणे नी, आ मन में जोणे भाई गिरायक आया कोई बळदों रा के। आ पाछो कह्यो के एक घर री गार होए के एक मोल लियो तो हणो बेसणी हारे है कोनी के खेत खड़ो पसे बधार छो के। वो आदमी हमलो जणे बोळो है, हुणे है कोनी। आ मन में राजी उड़ो पे बळदों रा गिरायक आया जो हमें खेत खड़े पसे बधार छो। एड़े घराली लुगाई ले भातो। आप राजी उड़ो तो जको जोर जोर बोलण ढूको, हाथों रांद दे, हारा के बळदों रा गिरायक आया था, हमें तो खड़ो तो पसे के बधार छो। गिरायक आया था, आगा गया, हणो काई कोनी, दाद न खड़ो है, पसे पदे हाँ। लुगाई बोली। लुगाई पाछी बकण ढूकी के थारी माँ के चूरमो करे नी मेले तो पसे हूँ के तो ल्यावां। घी डोकरी रे हाथ में घातणो। मनो जेड़ो घाते दे लुखी लाणी एड़ी थारो ले रिया हूँ के। या बकती बकती पासे की घरे घरे जाए डोकरी ने बकण ढूकी। के थो के चूरमो कर मेलियो कोनी, थारो दीकरो मना भूंडो बोलियो मांडे मावजी। डोकरी बोली, डोकरी दौड़े की डोकरा को देख थारी बगारी ने हमजाओ कोनी थे, मना बके मांडे मावजी। के बूढ़े पारे के हणगार करे न थे जीता बैठा जेड़े तो हूँ करीस के। हार मन नहीं वो देखे भाई है कोनी, थे बैठा जेड़े तो हणगार करीस। डोकरो ही बोलो, डोकरो बकण ढूको हमो ले होट उठ्यो के दिन हैंग भूखो तरो ऊपर गया आडो। हमें दूध कम बज कर हूँ की करा के मनो क्यों बके के। नहीं होने तो नहीं होवे।